हेलो नमस्कार। हमरा मन में आइल है कि जौन धूम वायरल भइल बाने उनका पर दू लाइन हमहू कुछ गाई। तो देखी भोजपुरी में हम कुछ गायब। कैसे वायरल भइले के बाद में का होला, देखी का होता। लोग आगे पीछे करे धूम धूम, कचड़ा बीनत रहे घूम घूम। वायरल भइला पर लोग आगे पीछे करे धूम धूम, कचड़ा बीनत रहे घूम घूम। ओ लोग आगे पीछे करे धूम धूम, कचड़ा बीनत रहे घूम घूम। वायरल भइला के बाद में भाई लौके लगले दादा माई। वायरल भइले के बाद भाई लौके लगले दादा माई। ओकर कहतारी हमही हई न देख माई। नया नया में उपटल बाटे देख न छोटका भाई। आज हम देखनी हई ओकर बहिन शादी लगाई। कहतिया कि धूम हवन हमर बड़का भाई। वायरल भइला के बाद में लागत भीड़ बहुत तगड़ा हो। फोटो खिंचावे खातिर धूम से लोगवा करता झगड़ा हो।